नमस्ते। अज्ज अस सारे इक वैश्विक महामारी कोरोना वायरस च फसे दे आं ते एह्दे च सब तो जरूरी गल्ल ऐ, घर बवो ते हत्थ धोवो ते आइयै डाक्टरें स्हाबै हत्थ धोइयै। हत्थ धोने कन्नै कन्नै पानी बचाना बी साढ़ा गै फर्ज ऐ। नलके दे कन्नै बाल्टी ते मग्गे दा बी इस्तेमाल करो। सब तो पैह्लें साबन लाओ ते हत्थें गी शैल करियै मलो। पैह्ला स्टैप, तलियें गी रगड़ो। दूआ स्टैप, उंगलियें गी मलो। त्रीया स्टैप, अंदरूं उंगलियां रगड़ो। चौथा स्टैप, इ'यां इ'यां करो। पंजमां स्टैप, अंगूठे मलो। ते छेमां स्टैप, पूरे हत्थें गी शैल मलियै पानी कन्नै धोई लैओ। घट्टो घट्ट सत्त अट्ठ बारी दिनै च हत्थ धोने ऐ।